अखिया लोराई ललाई बकाए अखिया लोराई ललाई बकाए रोज हंसता उतरल आई बरा देखत तनी कि भर भर आंखें लोर ले ले का ढुकल बा का भइल बा रे काहे रोत रे तोरा आजो समोसा खा के मन बत बोल हम समोसा आजो हम छनवा देते हां गडल समोसा तोरा खा के मत बोल चार गो देम कहना का भइल बा सोना ऐसे तो मिललू कबोना चांद जस चेहरा कुम्हिला इल्बका चांद जस चेहरा कुम्हिला इल्बका अखिया लोराई ललाई बका अखिया लोराई ललाई बका कहना का भइल बा सोना ऐसे तो मिललू कबोना चांद जस चेहरा कुम्हिला इल्बका चांद जस चेहरा कुम्हिला इल्बका आदरणीय राजेश मुखिया जी के सम्मान में हजार हजार रुपया पुरस्कार मिलता हमरा कमेटी की ओर से पुरस्कार मिलल है हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार चांद जस चेहरा कुम्हिला इल्बका अखिया लोराई ललाई बका अखिया लोराई ललाई बका प्यार कोनो खेल ना हो खिलौना ना हो कि जब मन कर खेलो मन भर जाए तो कर तुर के फेंक दो कौन कौन बंदिया जा छिपा बतारू हो एने से पानी साफ हटा दे भैया गूगल परवाना जीरो प्यास लगवा तो बाहर निकल जाए जन्माष्टमी संघ अध्यक्ष देवा भाई के माध्यम से पुरस्कार मिलल राजू सिंघनिया के माध्यम से पुरस्कार मिलल हार्दिक अभिनंदन बा कौन कौन बंदिया जा छिपा बतारू हो कौन करनवा लोरवा तू बहवतारू हो
तो सभे खाला केहू तनी अधपको खाला केहू पका के खाला देहाती पका के खाला काचे ना खास देखी के तरी संगीत में लय पकावल जाला कहन कवा बतिया जा छिपावतारू हो कवन तरंगवा लोरवा तू बहवतारू हो आज तो हर हंसी दबा इल्म का है आज तो हर हंसी दबा इल्म का है अखिया लोराई ललाई बका है अखिया लोराई ललाई बका है जन्माष्टमी संघ अध्यक्ष हमारा देवा भैया अमित भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार देने विकास बाबू ना हो विकास बाबू अब तो दिन बाउर ने खाए ये छोट छोट लड़कन के हाथ 100 रुपया लिहल जाओ ना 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 मिठाई खा ली हो पैसा देवे कोई अपना ते तही लोग के दे हो डाइन भी हो ले ले हां वो कर के दे दे डाइन हो जियते भतार खा गोल बिया चलते फिरते भगवान खूब आगे बढ़ावस और रह दिन और रउआ अपन हाथवा से दे दी लइकवा कहां से मत भेज हां तनियो दिलदार है ले नहीं खी सकत जानकारी लइका कलश के सुना एको जान बातू को कही हलही बात हो देखिनो भाई दे हाथी के करे जब फाटे हो बबुआ करवा के बनी बाबा रवि यादव अब बाबा बानी देखी कितना सुंदर पुरस्कार विकास बाबू खातिर हम कहब कि बड़ होके अपना बाबा या पापा चाचा सब कर नाम देश के नाम रोशन करो ये भगवान से कामना करो एको जानबा दूगो दहिया और भलही बात हो देख रवाई दे हाथी के करे जब फाट हो
जवाब तनी तनी हई दे देनी डुमरी नरेश कैसे के लयदार है कमलबास कुंवर जी 60 वर्ष के उम्र हो गई तब तनी लइया में सट जानी बाकी रहुआ भैया गाइले तो बुझाला के माने सब दीपक रात में गाइले रहुआ गाइले हमर जोरेला तो हमारे सुन गया हई देखिए ता छोकरे एको जानबा अरे तू को नहिया भाई बाटे हो देख रवाई दे हाथ का करे जा फाटे हो आज हमर बाबू पागला हिलबक्का आज हमर बाबू पागला हिलबक्का अखिया लोराई लोराई हिलबक्का है अखिया लोराई लोराई हिलबक्का है अब